नहीं ढुले जब तक अलग से बटन नहीं दबाबे तब तक के। चला डरथस? कब चला हस? जब हमर शुरू शुरू शादी हो रहिस ना, तो मंदिर गे रहूँ ना, तो तोर भाई बिठा के गे रहूँ। अब बता कैसे लगत हे? तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चलो आप मन ला बतावत हूँ, छोटी साहू वीडियो काबर नहीं बनावत। काबर कि संगवारी हो, स्कूटी नहीं मिली तो छोटी साहू सदमा में पड़ गई। हमें है स्कूटी ले हो। 1 करोड़ की स्कूटी ले हे, तब जाके वीडियो बनात हे। और स्कूटी संगवारी हो, कल जुआर होही, आई हे पूजा। अब कल जुआर एक्सपोज करबो, अभी स्कूटी नहीं दिखान। एकर सिर्फ थोथना ल दिखा देत हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, ये थोड़ा चमकत होही, और ये चमकत होही, ये आए, काबर कि एकर जगह दूसरा भी आने वाला है। तुमन तो पसंद नहीं करत हो का? तोला पसंद आवत हे? तो तोला पसंद आवत का, तेला बता। पसंद आवत हे? ऐसने हरे का हो? कौन हीरोइन चलाथे हो? अच्छा, ये हरे ना? ओ, मेरे को लगा नहीं है। कहाँ है तोर बाबू के, कहाँ है वो? की स्कूटी है? तोर बाबू की स्कूटी कहाँ है? ले, वही दे। संगवारी हो, ये दे एकर बेबी के स्कूटी पहले ले डरे हे, चलाही तहन बेचारा। त चलो संगवारी हो, अंगूर खाबो। अभी एकर एग्जॉस्ट बनाने वाला हूँ संगवारी हो। आजकल बहुत गर्मी हो गई है चारों रूम में। जोड़े बताने। बंद करे लगे। तो रूम के बंद करे लगी। चल तो रूम के बंद कर दो। एक्सपोज, स्कूटी एक्सपोज, बहुत अच्छा भी सरप्राइजिंग वीडियो होने वाला है, मन देखो। और आज का सब्जी बना तो? काय? का हो गया वो? इसमें निकल जाते। अरे यार। बता ना था, ये नट लगा मार रहे हैं, कहा रही से चमन है। एखर नट कहाँ है तेला बता, चारों नट। हेबे, हेबे। कहाँ है? वहाँ रखे हैं। ते बनेस लगा ना, वो कैसे लगे हवे? तोर स्कूटी बिगड़ गए यार, खींचबे त नहीं चले। यार, चलथे। चलथे? ले ढुलो एमे। एमे कहाँ? बाप रे, बाप रे। एक्सीडेंट हो गए। पायल एक्सीडेंट हो गए। पायल काबर एक्सीडेंट हुई? दे ना तो नट ला, दे ना तो। वही तो रखे हैं। चार ठो नट लगी। पेंचिस और टेप, काला टेप कहाँ है? संगवारी हो, ये वीडियो के लास्ट या बीच में दिखाऊँ संगवारी हो, पीछे डाल दिखत होही, दिखत का? नहीं दिखत। नहीं दिखत ना? नहीं दिखत। अरे, करिया टेप। कैसे कर पता हम कुछ चलत रही, घूमत रही, निकल दी, फेंका दी था। हैं? ये हाँ, ये हाँ। काबर फेंकाही? ते इसे निकल जाते इसने? हैं? इसने। एला धर। या। ओकर नट ला ना गमाट रहे कि इसे पीछू डाल के। काकर? अच्छा, हाँ। ये वाला नट लगेगा। एकर नट कहाँ है? गमाट रहे चमन हा। हाँ? गमाट रहे कि थे। चमन हा? ते हमें कैसे नट लगी यार, मुझे समझ नहीं आते। चल ना यार, इसमें डालना। हाँ, गिर गुरा जी तो यार। कुछ नहीं है यार, वो खड्डा बराबर रही रही। चल तो रूम के बंद कर भी। मन नहीं आता बंद कर। कहाँ है करी? करे अरे। हाँ, हो गया। हमार घर ना कैसे दे हे बताओ, एकर बोट है ना, तो इसने कम करके दे हे। बंद करो। हाँ, हाँ। बंद करो। कर दे। चला रहा हूँ, वो वाली स्कूटी चला रहा था। कति ला हो? रानी में चला। चला रहा था? कब चला हस? जब हम शुरू शुरू शादी हो रही ना, तो मंदिर ही रहूँ ना, तो तोर भाई बिठा के गया। ऐसे का? गाँव जाए, डोंगरगढ़ गे रहिन, तब चलात चलात लाए रहे। तो संगवारी हो, कल जुआर होही पूरा रिवील हमार गाड़ी के। बाकी आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो। त तेला ये वही। मोला डर लगथे। नहीं ढूले, जब तक अलग से बटन नहीं दबावे तब तक के। ये वेला दबाए लगथे करे एला। और चालू कुछ नहीं करे। एला इसे धरना चालू। ये कहा दे? नहीं दबा, फिर दवा पी ला। अब वाला घुमाबे तब भागी। एला? एला? कदर घुमा ले? एला। एला? ओला। इतना पढ़ाई भागते दादी। ओला, R लिखा है, तेला दबाबे त पीछे जाही। एला? R, हाँ दे R। ओ दे R, हाँ। दबाबे त पीछे जाही। मतलब ऐसे मुड़, ऐसे पीछे रहेगा। हाँ, दबा। ज्यादा चल रही था। नहीं जाए। ओ दे। नहीं, हाँ यार, मस्त है ना फिर? तो। चल तो चला के देख। चला के देख। कैसे लगत हे? अब बता, कैसे लगत हे? कैसे? छोटी बाई, छोटी बाई। हैं? कहीं नहीं लगत? संगवारी हो, सट्टे झूठ मार दी, सट्टे लबारी। वीडियो बनत हे। त कहाँ तोर भांटा सब्जी हे? दिखा कैसे बना हस। संगवारी हो, मैं तो भांटा नहीं खाऊं। आलू डाले हो। त आलू वालू खाऊं। भात ला पहिली रांधना चाहिए ना। अरे जुड़ा देते। तो हाँ, गर्मी में भात जुड़ा जाथे हो। कुछ सब्जी दिखा दे। बत्तर भागिस का। आज रे, पूरा रे, रसा च रसा रे, रसा च रसा सन खाऊं मैं, रसा रसा सन खाऊं। आज तो हमर गांव के बाजार रहिस का हो? कल रहिस ना? अरे हमन नहीं रहेन। कौन गे रहिस बाजार? बाबू गया था संगवारी हो बाजार। खोवा अच्छा नहीं है? कैसे है? चिंगम कस लगिस। ठीक है ना, कल नया स्कूटी आएगा ना गाइस, फिर चमचम चमचम करथे यार वो। ओके, देखते हैं, मिल जाए तो। वहाँ कुछ नहीं मिलिस हवय, सांझ कन खुदा, रात कन कुछ नहीं रहिस हवय। 9 बजे रात कन कते दुकान चालू रहथे, तेला बता। अब बोल। हैं? त सब दुकान बंद रथे यार, कइसे करबे यार, देख के चले लगथे। तो कल संगवारी हो एकदम जबरदस्त वाली वीडियो आही, तो देखे बर झन भुलाहू। छोटी सा हुआ गाड़ी डोनी। त मानबिन, मानबिन। एकर हस्बैंड तो KTM हे, छोटे साहू चलाही। कइसे हो? एकर बाबू बर तो हवय च, लइका बर नया वाला स्कूटी, टेंशन नहीं है, है नहीं? टेंशन ही नहीं है ना। बरत यार, आगी ह जलत हे। दे, आगी च आगी। चंदा एक नंबर दिखत हो। पुन्नी है? ऐस पुन्नी के दिन का रथे चंदा? पूरा गोल रथे। हाँ संगवारी, पुन्नी के दिन चंदा पूरा गोल रथे। रुको, आप मन ला जूम करके दिखात हों कैसे दिखत चंदा। ये हरे संगवारी चंदा के असली रूप। मोर मोबाइल में इसने दिखत भाई, आप मन के मोबाइल में कैसे दिखत हे, कमेंट करके बताओ। कैसे अब आईफोन के क्वालिटी डाउन हो गया यार, अब नया आईफोन ले लगे। संगवारी हो, ये गाड़ी ला भी मैं रिवील नहीं करत हूँ, काबर कि ना संगवारी हो, ये गाड़ी ला शायद हमन चेंज भी कर सकथन, काबर कि माँ थोड़ा पुराना डिजाइन के अइसे बोल के बोलत हे। और बाकी हमन दोनों भाई तो एकदम मस्त हे करके लाने हन। और वो देखथन संगवारी, अगर नहीं होही तो कल जुआर तो एकदम मस्त वाले वीडियो आने वाला है। तो बस ओकरे इंतजार में है, तब तक के लिए बाय बाय, टाटा, बाय बाय।